भिंडी मैन, क्या कर रहे हो आप? तो भाई, मैं अभी मोर टेक होए के बाद ना, मैं एकदम आराम करत हूँ। मैं भी आराम, मतलब मेहनत नहीं करे हूँ, बट जो भी करे हूँ भाई, पसीना बहुत छूटत हे का, ये है रेनकोट हरे गए थे। तो और गर्मी भी बहुत है संगवारी हो। हाथ ला देख सकते हैं। भिंडी मैन और ऐसे कर यार, सही में हवा आवत ना तो भी पता नहीं चलत कि हवा आवत है। सही। ते हवा ल पता नहीं चलत का था जी, हवा आवत। सो खतराही के भी कोई सीमा होथे भैया, जे हम तोर से सीखे। पानी भी पिए ना जी, दबा के। चल ठीक, हाँ, सही किथन भैया। वो घूमे वाला से पहले ना, घूमे वाला से पहले ना, एक आध भिंडी वाला लेथन। एंट्री करी सीधा, इसे दिखा भैया। हाँ। अब दोनों जन के आमना सामना वाला ना, एक तो वाइड फ्रेम लगाबे, ऐसे फेंकिस, ठीक है, ओकर बाद फिर क्लोज लग काट दे, गायब। समझ गए? चल, ये गायब हो गई ना, फ्रेम खाली होती, होती खोजत थे नीचे में, वो वाला लेते हैं। अपन अम्मा खाता फोन लगा के, "अम्मा, अम्मा तो मुझे जुगाड़ करबे तो भिंडी मिल गई थी, आधा किलो लात हो से।" पूछियो बना दे दादा। पानी खत्म हो गया जी, क्रिस। जा उड़ा के लाबे। जैसे अउ जूम है। तो फुल फ्रेम तो ज्यादा अच्छा रहता है। फुल फ्रेम ज्यादा अच्छा है, लेकिन पानी पाउच है का जी? तो कैंडिड के लेते हैं। खत्म। क्रिस मिठाई खावत हे, मुंह मीठा करत अपन। क्रिस, क्रिस तो ज्यादा ही थोड़ी सी खुशी खात हे। ये ऐसे सिर्फ पैर के एंट्री, पैर से नीचे, मतलब नीचे से ऊपर तो चेहरा तक, जहाँ फिर ओखर लग जाही तोर बैकग्राउंड। ऐसे स्लाइड। ओखर थर वाला सीन, वो फास्ट फॉरवर्ड घूमे वाला। कति घूमे वाला ओखर? अच्छा, ओखर बगल में ना। घूमहूं तेन हल ना। हाँ, हाँ, तहाँ धरी, तहाँ तोर चड्डी धर में तो गलत कर देन, देला निकालना रिस तब तो वाला करते नीच मेरा। नहीं, होबे नहीं करे कि जी, का वाला है? काटे हो। ठेला वाला है? नहीं, वो तोर हाथ वाला तो बता दे नहीं, हाथ वाला। डांस टाइप का। चल। चप्पल पहन। मोर ज्यादा वजन है जी, दे, यही वाला है। जूता? हाँ। जूता ये वाला है जी, ग्रिप है। लोहा लगे जी, नॉर्मल लाइक ऐसे वाला। नहीं, हल्का जार से भी और तकलीफ तो लगेगा। ग्रिप वो है लगे रहते ना। अब कायदा और कानून करते होती बात करते हैं। ये साइड से ये तो हमन छत्तीसगढ़ी मूवी बनाथन ना। पामगढ़ में। हाँ। चलो। रेडी? चलाए वाला फेंक दिस, मान के चलता। ये गायब हो, वो चीज में चल जाए, ठीक है? यहाँ ना हट जाते। गायब हो जाते, पूरा बाहर फ्रेम से। रेडी रही। अब नहीं मिले जी फिलफिली, कहाँ मिली? फैंसी तो नहीं मिल सकते, यही वाला होता है। हाँ। या तो किसी का शादी वाला ही मिली ना। हाँ। शादी उदी बर काय बर चकरी रखे रहिथे, देखिए। काट लेबो। ऊपर, ऊपर चढ़ा दे से, ठीक है। ठीक, ठीक है, मोर है। बस सुनन दे। मस्त। ये फोन लगा दी सोनू भैया। और ऊपर के राइट कर दे।